गोवा कला अकादमीन शुक्रारा गोमंत रंगभूमी दीस मनयलो। आद्य गोंयकार नाटककार कृष्ण भट्ट बांदकाराची जयंती गोमंत रंगभूमी दीस म्हूण मनयतात। ह्या वेळार गोंयच्या गांवगिऱ्या वाठारांतल्या 6 नाट्य कलाकारांचो भोवमान केलो। तुम्ही यशाच्या मागे लागा, प्रसिद्धीच्या मागे लागू नका। तुम्ही यशस्वी झालात की प्रसिद्धी मिळालीच, पण तुम्ही प्रसिद्ध झालात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाहीच, कधीच नाही। 90% वेळ तरी मिळत नाही, आणि मिळालं तर ते तात्पुरतं असतं। म्हणजे टोमॅटो सूप सारखं असतं। टोमॅटो सूप त्यावेळापुरतं पोट भरतं, पण त्यांनी पैलवान नाही बनवता येत। त्यासाठी तुम्हाला वेगळं खायला लागतं। या राज्याक जर बरे कलाकार आहा हे सिटीनसून मेळोंक ना। कृष्ण भट बांदकारा सारखे डोंगरी सारख्या खेड्यांसून मेळ्ळा। सोयरोबानाथ थांबी सारको पालिकेरी सारख्या गावांसून उत्पन्न झाल्या। मंगेशकरा सारखे मंगेशी मास्टर दीनानाथ मंगेशकर असतात, ते मंगेशी एका साध्या गावांतून जे येयल्या, ज्या त्या टायमार तो गाव पूर्णपणे डेव्हलप सुद्धा जावंक नासलो, अशा गावांतून ते येयल्या। प्रश्न तू खेड्यान किंवा तू शहरान आहा हो प्रश्न ना। संवसारीक लोकसंख्या दिसा निमतान भलायकी खात्यान पणजे जागृताय रॅली काढली। कला अकादमी ते आझाद मैदान मेरेन रॅली गेली। वेगवेगळ्या स्कुलांतली भुरगीं रॅलीत वांटेकार जाल्ली। नियोजित परिवार खुशियां अपार ही ह्या वर्साच्या लोकसंख्या दिसाची संकल्पना। लोकसंख्या दिसान दीस वाडटा, लोकसंख्येच्या नियोजनाचेर जागृताय जावची म्हण हो दीस। जुलै वर्ल्ड पॉप्युलेशन डे म्हणून सगळ्या जगभर मनयतात। आणि आज आम्ही ही रॅली काढल्या अर्बन हेल्थ सेंटर आणि फॅमिली वेलफेअर ब्युरो DHSच्या थ्रू दोन्ही हे मेळून केल्या ही रॅली। आमकां अवेरनेस स्प्रेड करूंक जाय लोकां मदीं। गोंयाची त्या मानान चित्र बरें आसा। गोंयाची 2011 सेन्ससच्या प्रमाणे गोंयाची लोकसंख्या 14.5 लाख आसा, पण लोकसंख्या वाडपाची गती आसा ती मातशी मंदावल्या। पण भारत देशाची लोकसंख्या वाडपाची गती 18% आसा, 18%, तर गोंयची गती 8% आसा। फिफा वर्ल्ड कपात शेनवारा राती यजमान ब्राझील आणि हॉलंडा मजगती तिसऱ्या सुवाते खातीर मॅच जातली। पूण ह्या मॅचीत हॉलंडाचो कोच लुईवन घालाक मात्तूय इंट्रेस्ट ना। दुसरे वटेन ब्राझीलाक ह्या मॅचीत बरी कामगिरी केली जाल्यार सेमीफायनलीत खाल्ल्या माराची थोड्योशी दुख देंवोवपाची संद मेळटली। इतल्यान हे खबराचित्र हांगाच सोंपता। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। यू आर वॉचिंग प्रुडंट।